इतना आनंद बा न बनारस में, काशी में आनंदे आनंद बा महाराज, दिव्य आनंद बा। अब बुझी कि सवेरे स्नान भइल हुए, लेकिन बेहू बेरा न नहैनी है। हम जानता नहीं कि आधा घंटा ले एकदम बुड़किया मरनी है कई को गंगा जी के, और गंगा माई के एकदम कृपा बा। और एकदम बुझता ही ना, मौसम भी इतना सुहाना बा। और नहैले के बाद अब देखिए, हम तनी तनी सोचे ना थोड़ा घमावन ले ली, तो तनी घमावन लहल जाता। कहीं कि पनिया तनी बा ठंडा बा, तनी बेरा बहुत लोग नहाता था। खूब नहीं है। अब तो है पानी, अब कहीं कि घटो पर तनी ऐसा बैठल उठल जाई। और ओकरी बाद अब जब 1 घंटा के बाद लगभग आरती जब हुई, तो आरती के दिव्य आनंद उठावल जाई। तो महाराज इतना बढ़िया लगा जाना मौसम, सही में ये मौसम इतना बढ़िया बना बनारस खातिर, बनारस आवे खातिर बहुत बढ़िया भाई। अब नहा के महाराज एकदम थकाने मिट गई। माई गंगा के कृपा हुई तो थकान तो मिटबे करी ना। तो आनंदे आनंद, परम आनंद।